का जाने साला कहाँ के चोर आवत तारे साला मुर्दा पकड़ लकड़ी ले नहीं सो छोड़त। आज साले लोग के आज निगरानिये में बानी, आज खाएम सीखर। साले लोग का दू लाठी गाड़ पर मारे साले लोग के साले लोग के आज आवे दो। रे साला रोक, मैंने कहाँ जाता रहा सर साला? गार्ड साहब जाते हैं लालमी देखे कि चुरावे कुछ जाता रहा? चोरावे कहाँ कुछ जानी सन हमनी का। ते साला तोर बड़ा नाम बा, ते साला कुछ चुरा लेवेलू, चोकोड़ा बहुत हो। लालमी देखे जाता रहा सज यह सब, मगर शमशान घाट पर मत जे सब। बड़ी भूत बाड़न सब, कितना जाड़ा हमनी के भूत का करी हो गार्ड साहब? हमनी तो अपने डूबा होई सो। जो साला नहीं खुश मानत हमर बात जो। हां जा जो हम तोरे बारे में नहीं। चलो सरे चला का सुन अपरी चलल जाई, ठीक बा। आ अपरी ढेर लकड़ी चुरावे बा मुद्दा पर से। आ देख होने एगो फुंका रहल बा। अभी लोग बाटे, उ लोग अब जाए वाला बा। नहाई लोग, मुड़ी छिलवाई लोग, आ जाई लोग साले। आ जाते ही हमनी के का कइल जाई, दाना दोन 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 एकदम लेके एकदम साफ लकड़ी सारा फाड़ दिया एकदम, ठीक बा। अब फाड़ दिया लकड़ी। सुन, आ चश्मा लगा के लकड़ी नहीं के चुरावे के, ना तो करिया लकड़ी और करिया लौकी तो ना बुझाई, अनहरिया हो जाई, ठीक बा। चलो सन, आ जेंगो हम किन लेनी 3 बीघा जमीन, हई देख हई नदी, हई नदी जोन बा हमरे में बहता, ठीक बा। हम जब चाहे तब इनका के रोक दे, हम ना बहे देम। सरकार हमार का करी, कुछ ना करी है। और कार देख ले है? हाँ कार देखने है। लकड़िए से हम लकड़ी बेच के हम कार किन ले बानी, ठीक बा। चीता के लकड़ी में जितना फायदा बानू उतना कुछो में फायदा नहीं है। आ बनावरा आ कहवा और कोयला पर जौन मीट सेकेला लोग कहाँ से आवेला? लकड़िए में से झाड़ झाड़ के कोयलो बेचा जाला। तो एगो काम करबो स, 2 गो फायदा होई। लकड़ी तो भेटबे करी, संगे संगे कोयलो मिली, कोयलो बेचाई, लकड़ियों बेचाई। आ देख ना रातों रात के 4 महला पिटा जाता है। गाँव में किनहु हमनी के बतियाई है, हमनी से का बतियाई? इतना रुपया बा, इतना रुपया बा, इतना रुपया बा कि माने हम का बताई कि कितना रुपया बा। खरीदा जाई। हाँ खरीदा जाई कि एकदम साफ खरीदा जाई। जथी पर नजर चले उहे खरीदा जाई। हई देखो पानी बहता, ठीक बा। ई पानी के किने के बा, किन लिये। हई बालू बा, किन लिये। 4 गो नाव किन के आ ओकरा बाद में फिट हो जाइए, ठीक बा। चलो सो चलो सो धावा बोलाओ, चलो सो चलो सो चलो सो। सुन हौ मुर्दा अभी ताजा ताजा फुकाता, ठीक बा। हाँ एकदम ध्यान से जाए के बाटे। जैसे उ लोग जाई तुरंत हमनी के अटैक करे के बा, ठीक बा। चल जल्दी चल, जल्दी चल। इतना जल्दी की बे रे? कहां नु गइल, भाग गइल। केने गइल? बड़ा तेज भागल। जा हे दे बरे। ये क्या पहुंच गेल इतना जल्दी रे? अरे मुर्दा खींच लेला का। हां मुर्दा खींच लेला। जा दो बाबू हमार, चुप रहो चुप रहो चुप रहो। आज जान तरीस ते 2 गो लकड़ी बेसी चुरई है, ठीक बा। चल चल बिहान तोरा ला हम एगो 4 चक्का किन देतानी बिना डीजल पेट्रोल वाला। चल चल सुन, सब कोई चल गइल बाटे, ठीक बा। अब धड़ाक से एकदम नदी में घुस आ धड़ से एकदम पानी छपा छप एकदम हैंग छीट दो सब, ठीक बा। उठा के ले आओ लकड़ी। जा जल्दी। होने पानी में छिटक बा, पानी मुर्दा और छिटक बा। पर लकड़ी पर छिटा से, लकड़ी पर छिटा से जल्दी। हां छिटा से बस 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 हो गई हो गई हो गई। उठा दो लकड़ी। ए जल्दी जल्दी उठा के रखो, सो जल्दी जल्दी नाव में। भाई लकड़ी वाली आओ ना, बड़का बा यार धर चलो चल जल्दी आके बैठो, जल्दी आके बैठो। बढ़ जा जल्दी। गोदाम तो रो पार ले चल के लगावो, ठीक बा। आ तनी गार्ड से बचा के ले चलो। रे लदाई कहाँ रे? ए गड़िया के छत पर लदा जा। गड़िया के छत पर? चल उठा से काना पड़ता। क्या पतले रे? तो आ गइले त का करी? पात देनी हो। आ गइले त पात देनी हो, पूरा नाश कर देले हमनी के। हट
काम खराब कर दे। काम खराब कर। चल, ठीक से चल, उठा पहले चल, चल। बेटा आपरी पादला त मार दे चुतारे पर मारे बालू भर दे मुंह में। जो लाग अरे लाद दिया चल उठाओ काना पर उठाओ काना पर उठाओ काना पर जो अरे हई उठावते नहीं खे हई उठावते नहीं खे। चल फिर से चल चल चुतर में माटी लग गई। चल निवास उठा नहीं के उठा तरह से हैं नहीं का खइले मारी हने से ए सरकार लाद दिया गड़िया के छतवा पर गड़िया के छतवा पर ला जाई तरह गोणिया पर ना लादाई उठाइबो तब न लादाई। उठे उठाओ जल्दी। जोर लगा के जोर लगा के ओए साला लकड़ी चुरावता रहे लोग साले लोग मुर्दा के लकड़ी चुरावता से साला कहता से लाल मिले रे साले लोग। ए गाचा जान निकल चला तो लकड़ी छाने के बहाने आ गए या मुर्दा के लकड़ी पिटवाता गाचा हमरा के छोड़ दियो ये बतइलो गाचा साला नहीं है तेज भाई साला करी रे अब कहिए फसला निसा गाछ को डोज दे छोड़ दिया हमरा के गाचा मार साला मार साला बाहर कोई ले नमस्कार। वीडियो अगर अच्छा लगा होगा तो वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें और अपने दोस्तों को भी शेयर कर लें। धन्यवाद।